पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा कवनो कहे हो ने कवनो कहे ने बा तनो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तनो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तनो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछेने बा लागताटे माल ई पियो रछेने बा तनो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तनो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तनो के सोनो चालू कर ढोरी के ने बा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा कचबे खजाना अवधि से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कचबे खजाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तनो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तनो के संचालू कर एकर ढोरी के ने बा।